मगन करी अगराइल बाटे आए हाय बसहावा तू राइल बाटे आए हाय बसहावा तू राइल बाटे। निशा डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो मधुबन। डीजे बोलो बाबा बैजनाथ फकीर चकिया आए हाय बसहावा तू राइल बाटे आए हाय बसहावा तू राइल बाटे आए हाय बसहावा तू राइल बाटे आए हाय बसहावा तू राइल बाटे। सबसे चढ़ेला सावन बड़ी रहेला मगन सबसे चढ़ेला सावन बड़ी रहेला मगन पके अखिया अपन लाल लाल पंख के बहुराइल बाटे आए हाय बसहावा तू राइल बाटे आए हाय बसहावा तू राइल बाटे। जोर से एने ओने भागता रे केहू के हाथ नहीं लागता रे जोर से एने ओने भागता रे केहू के हाथ नहीं लागता रे नहीं करता सहन एको निक ना रहन एको निक नहीं लागता चाल बरसावन फंगी आइल बाटे आए हाय बसहावा तू राइल बाटे आए हाय बसहावा तू राइल बाटे। बोली बोली शंकर भगवान की मुकेश चकिया आए हाय बसहावा तू राइल बाटे आए हाय बसहावा तू राइल बाटे आए हाय बसहावा तू राइल बाटे आए हाय बसहावा तू राइल बाटे। सबसे चढ़ेला सावन बड़ी रहेला मगन सबसे चढ़ेला सावन बड़ी रहेला मगन पके अखिया अपन लाल लाल पंखा के बहुराइल बाटे आए हाय बसहावा तू राइल बाटे आए हाय बसहावा तू राइल बाटे। पागल प्रेमी रहे राइटर अवधेश सुमंत जगलाल कहेला विशेष लगे झुमेला ऊ हो रमेश इनकर बसहावा देले बा कॉलेज भागल बरुए सबेरे भइल दादा बंदर अनिल दरदी भइल बा बेहाल काहेला योगी आइल बाटे आए हाय बसहावा तू राइल बाटे आए हाय बसहावा तू राइल बाटे। निशा डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो मधुबन। मोबाइल नंबर 919942